जेकबाबाद खां ख़बर शामिल कयूं पिया। ब्यूरो चीफ वसीम इकबाल जी रिपोर्ट मुताबिक़ जेकबाबाद में सिविल अस्पताल बचाव मुहिम तहत समूरनि पैरामेडिकल स्टाफ तरफ़ां जाइज़ मुतालबनि जे मंताला एक अहम इजलास कोठायो वियो, जंहिंमें सिविल अस्पताल जी बहितरीअ लाइ फ़ैसिला कया विया, जिनमें सिविल सर्जन की मुक़ररी, गरीब मुस्तहक़ मरीज़न के दवाउनि जी खोट, दवाउनि जी फ़राहमीअ जा मसला, दवाउनि जी खोट के पूरो करणु, सिविल अस्पताल ऐं एमरजेंसी वार्ड में डॉक्टरनि जी खोट के पूरो करणु, सिविल अस्पताल की मरम्मत, सिविल अस्पतालनि में डिस्पेंसरी कोर्सेज, अमले जे ॿारनि लाइ स्पेशल कोटा वग़ैरह, ऐं सिविल अस्पताल जा जेकी डॉक्टर डेपुटेशन ते कम करे रहिया आहिनि तिन खे मनसूख़ कयो वञे। जेकॾहिं सिविल अस्पताल के बचाइणो आहे त समूरनि डॉक्टरनि खे वापसि कयो वञे। पैरामेडिकल स्टाफ यार मोहम्मद मुगेरी, नूर मोहम्मद नूरारी, असलम गुल, दरिया खान सूमरो, मोहम्मद इसाक मुगुल, मोहरम अली मुगेरी, फिदा हुसैन जखरानी, गुल मोहम्मद, अब्दुल बहरानी वारनि चयो त असांजा इहे सभु जाइज़ मसइला आहिनि, जाइज़ मुतालबा आहिनि जेकी पूरा कया वञनि। सूबाई सलाहकार वज़ीर मशीर जेल खाना जात मीर एजाज हुसैन जखरानी ऐं DC जेकबाबाद मोहम्मद यूसुफ शेख जो कमु आहे त असांजी सिविल अस्पताल जी बहितरीअ लाइ सुठा उपाउ वठनि त जीअं असांजी सिविल अस्पताल जी इंतज़ामिया अॻु वांगुरु पंहिंजो कमु तेज़ नमूने सां सर अंजाम ॾेई सघे, जंहिंमें हर मुस्तहक़ गरीब मरीज़नि खे इलाज ऐं दवाउनि जी सहूलियत मिली सघे।